साले हरामखोर, निकल बाहर। हाँ, यहाँ हो सके इसमें, निकल, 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 निकल। हैं? कहाँ ढूंढूं? अच्छा, इंगा हो सके। हैं? तुझे जान से मार दूंगा, बिल्कुल खत्म कर दूंगा। हैं? हैं, यहाँ हो सके, हो सके। हैं? अरे कड़वे महाराज, आज तेरी अकल पे के पत्थर पड़ गया है? के सांग रच रहे हो तू, हैं? छट ले। हाय माँ, मरगी री। तोड़ दी। कड़वे, कड़मुए, तेरा नाश जाओ, हैं? Oh no! कड़वे महाराज, यू के करा तने? मेरी टांग तोड़ दी है, लंगड़ी कट्टो बना दी तने मैं, हैं? नास पिटे तेरा, नाश जाओ। Oh no! अरे मैं न्यू ही तो कह रहा था, पीछे हट जा, लगी ना चोट। अरे पै, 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 पै। कड़वे, उखता वाकई में तेरी तो है ही ना। या सारी गलती ना उस चाइना के राष्ट्रपति चिंगफिंग की है। ठीक कह रही तू। सारी खता उस चाइना के राष्ट्रपति की है, उस साले चाउमीन how माऊ चाउ की है। वो ना तो इस दुनिया में चमगादड़ों वाला वायरस फैलाता, ना कोरोना से लोग मरते, अका उनने भी मेड इन चाइना वाले चूहे फैला रखे। अरे कड़वे, चूहे तो गणेश जी के वाहन होवे सै, उनते तने के दिक्कत होगी? चूहे ते? आ देख, तेरे इस चूहे ने मेरे नेकर की बाण मार दी। Oh no! इब नहीं छोड़ने का उसे, जान से मार दूंगा, जबाड़ा पाड़ दूंगा। अरे कड़वे महाराज, चूहे ने मार के तू पाप का भागीदार बन जाएगा के? इसा काम नहीं करया करते। न्यू कर, तू चूहे ने पकड़ के जंगल में छोड़िया, चूहा भी घर ते बाहर लिकड़ जाएगा और तेरे पाप भी कोने लागे। हाँ? या बात तो तन्ने ठीक कही, पर म्हारे तो चूहेदानी है ही नहीं, हम पकड़ेंगे काहे ते उसे? चूहा तो भाग जाएगा, हाथ में तो काट लगा वो। या तो बात मैंने सोची नहीं। न्यू कर, तू रणवे हवलदार के घर चला जा, उधार मांग ल्या, उनके चूहेदानी है, पकड़ के अपने फेर दे आइए। या बात सही कह रही, पकड़ के वापसी कर देंगे। तू बहुत बढ़िया है, मैं अकलमंद हूँ, मेरी साथ रह के, मेरी साथ ब्याह के, तू भी अकलमंदी की बात करने लगी। हाँ? मजा आ रहा है। अरे यो ले पकड़, सूंघिए ना इसे। अरे तेरे, तेरे। शीला, यार तेरी जुल्फे बड़ी प्यारी सै। हाँ, वे तो सैं। सुणे, जै साग में रोटियां में एक भी बाल पड़्या पा गया ना, उस तरह फिरवा के गंजी करके एनकाउंटर कर दूंगा तेरा। हवलदार सै तू, तेरा काम एनकाउंटर करण का ना सै, लोगां तै डंडा दिखा के उन्हें डराण का सै। कर देगा एनकाउंटर। मैं सुल्लड़ हवलदार सूं, रिश्वत तै लेके एनकाउंटर ताई करणा जाणू सूं। अर सुणे, ये सारे काम समाज सेवा में आवे सै। अर तेरे ढेरां का एनकाउंटर करके तेरी सेवा कर दूं। हैं? दोनों बैठे? हा, सुल्लड़ हवलदार, यो सारा समाज सेवा का ठेका तन्ने ही तो ले रख्या। और मुझे पता नहीं, समाज सेवा करने का तन्ने पूरा ठेका ले रखा और भूखों खातर ढाबा भी खुलवा रख्या। अरे कलवा, मैं तो शीला ने समझाऊं था, अक मन्ने दोनों किडनी अपनी अस्पताल में दान कर दी। तू बावली पूत सै के? दोनों किडनी दान देके जिंदा क्यूकर रहेगा? हे राम, इब मेरा के होगा? अरे बावली, क्यों रोण लाग रही सै? अस्पताल आले इब्बे थोड़ी किडनी काटेंगे मेरी, 50-60 साल पाछे मैं मर जाऊंगा जब काटेंगे मेरी। भाई वाह सुल्लड़ हवलदार, तन्ने मौज बांध दी। अपनी किडनी दान करके तन्ने बहुत पुण्य का काम करा। इब लगे हाथ तो मेरा भी काम कर दे। अरे तू बड़ा खागड़ पाक्या, तू मेरी परमिशन के बिना तू मेरे घरां आके बैठ गया और ऊपर तै न्यू कह मेरा काम कर दे। अरे ओ हवलदार, यार मैं कौन सा अपनी भैंस नवी करवाण आया तेरे पे? चूहेदानी मांगण आया तेरी, अपनी चूहेदानी दे दे। ना ना, हम अपनी चूहेदानी इसे मक्कार आदमी ने ना देवां जो बिना पूछे किसे के घरां बड़ जा। सुन ली मेरी होम मिनिस्टर की बात। इब चुपचाप आड़े तै खिसक ले, नहीं तो बगैर मास्क का चालान काट के उसके पैसे के पतासे बंटवा दूंगा। क्यों शीला? हाँ। अरे तेरे कोई बालक नन्ना होने वाला है क्या? हैं, जो पतासे बांट रहा? ओ कलवे, दिमाग तो तेरे में था ए कोन्या, तमीज भी भूल गया के? न्यू भी नी बेरा लुगाई के स्यामी के बात करनी चाहिए। लिकड़ ले आड़े तै। लिकड़ जाऊंगा भाभी, तू एक काम कर, अपनी चूहेदानी दे दे। सुण रै, चूहेदानी तै द्यूं नहीं, चालान काटूंगा इब्बे आड़े, ना तो हवालात में भीतर दे के मारूंगा। काढ़ 100 रुपये। ना जी, मुझे नहीं जेल जाना, मैं तो चालान ही कटवा लूंगा। अच्छा जी, राम राम। अच्छा, मेरा नाम भी सुल्लड़ हौलदार सै। आच्छे आच्छे का पाणी काढ़ जाणू सूं। अच्छा तै देख, न्यू कर, वो पाणी और आ रहा, उन्हें भर के और दिखा दे, चल। इकी बाहण खाई मारे, के के देखणा पड़ेगा। मरेगा, रात को 12 बजे मरेगा, हैजे की बीमारी होके मरेगा नासखेत। अरे कलवे, किन्ने कोस रहा तू? तू तो मन्ने रंडवे हवलदार के घरां भेजा था चूहेदानी ल्याण नै, ल्याया नी के तू? अरे मेरी कट्टो, उस हवलदार ने अपनी घरवाली के कहे में आके मुझे चूहेदानी देने से मना कर दिया। अरे और तो और, मेरा 100 रुपए का चालान काट दिया। मुझे बहुत गुस्सा आ रहा है, इस मारो कोस रहा मैं उसे, उसे जान से मारने का जी कर रहा मेरा। इसका मतलब उस सुल्लड़ और उसकी सुल्लड़ी ने थारी इंसल्ट कर दी। हाँ कट्टो, हाँ। उस हवलदार ने तेरे इस नादान से कलवे की बेइज्जती करी है। और मैं इस बेइज्जती का बदला जरूर लूंगा, ना छोड़ने का नी मैं, तभी मेरा बीपी नॉर्मल होगा। अरे ओ कलवे, वो हवलदार सै, उसतै डायरेक्ट पंगा लेण में अपना ही घाटा हो जाएगा। वो तो कोई तरकीब लगाणी पड़ेगी, जब ही उसतै सबक सिखावेंगे हम। तरकीब? तरकीब सोचना मेरे बस की बात नहीं। अगर मेरे में इतनी अकल होती तो आज मैं पता नहीं क्या होता। यो काम तो तू ही कर सके कट्टो। बढ़िया सी तरकीब सोच जिससे मैं उसकी बेइज्जती कर सकूं और मेरा बीपी नॉर्मल हो जाए। ठीक सै कलवे, मैं कोई तरकीब सोचूंगी, मने अपने अकल के घोड़े दौड़ाने पड़ेंगे। कान उरे नै ल्या, मैं बताऊंगी। अरे मेरी कट्टो, तेरे मारूं बट्टो, या तरकीब तन्ने बहुत बढ़िया बताई। मैं भी जाता हूँ और यो काम करता हूँ। सुल्लड़ हवलदार, इब हो ले तू तैयार। तेरा जो तू इंसल्ट करया करे ना लोगों की, तेरा बढ़िया फल मिलेगा इब। ना, मन्ने तो न्यू सुनी है दोनों किडनी देगा, और दोनों नहीं तो एक ते मैं लेके जाऊंगा। ये और उसने मोटे रुपया में बेच के ये और तू तो खचेड़ू करोड़पति हो जाएगा। अरे सुलड़ सै के? अरे कौन सा था? खचेड़ू था। आ जा। राम राम। राम राम भाई। किस तरह आणा होया? हाँ, तेरे ते मिलण आया था भाई। हाँ। राम राम जी। सुणा। ना भाई, के हाल है तेरा? तेरे हाल तै सदा मेरा हाल बढ़िया रहा सै। तेरे के भड़क सै, के करण आया सै तू? भाई, मैं बहुत कमेरा माणस सूं। ये अर गाम में खामखा गट्टे ते गट्टे मारता ते मैं हांडता नहीं। अर मैं तेरे ते बहुत जरूरी काम आया सूं। खचेड़ू, चा पीवेगा अक ठंडी लस्सी घोट के ल्याऊं? ऐसा है जी, पहला तो आप मलाई मार के ठंडी लस्सी ले आओ, वो उसके बाद चा देख लेंगे। ये अर इकट्ठा पा लेना बा स्वास्थ्य के लिए हानिकारक है, ठंडा गरम रिएक्शन कर जाया करे। अरे ओ खचेड़ू, तेरे ते बड्डा कीटाणु सै कोए गाम में? अरे हानिकारक, म्हारे कौन सा तू कोथली लेके आया सै जो तने दूध, सीत अर लस्सी प्यावां? भाई, इसा है, मने बा सुना है तू दोनों पर किडनी पर दान करेगा। तन्ने या बात की ढाल बेरा पाट्या? मन्ने तो किसे ताई बताई कोन्या। तू उस बात ने छोड़, मन्ने तू न्यू बता, या बात साची है कि झूठी? अरे खचेड़ू, मेरी किडनी ते किसे भाई की जान बच ज्या, तो इस ते बड्डा मानवता का धर्म के होगा? मैं तो खचेड़ू तन्ने भी न्यू कहूँ सूं, तू भी अपने फेफड़े, लीवर, आँख, नाक, दांत सब किमे दान कर दे। ओहो, दान तो मैं कर दूं, पर मेरे तो सारे अंगां कै जर लाग पड़्या है, लेगा कौन? अरे ओ, अंग दान करण ताई शेर का कालजा चाहिए, तेरे जिसे चटक लंडू ना करें। भाई, तू फालतू बातां नै छोड़ यार, मैं जिस काम आया सूं वो सुन। भाई, मेरे साले के बुआ के छोरे की एक किडनी खराब सै। हाँ, अर जै उसकी किडनी बदली नहीं हुई तो वो भगवान नै प्यारा हो जाएगा। ओहो, खचेड़ू, या तो बहुत माड़ी बात बताई तन्ने। मेरे ख्याल में कोई कोई मिनट जा सै भाई, उसकी तो तगाजे तै बदली कराओ। भाई, मैं न्यू ए तो आया हूँ, तू अपनी एक किडनी दान कर दे अर तन्ने पुण्य मिल जाएगा, उसने जीवन दान मिल जाएगा। अरे ओ कान खजूरे, मैं अपनी किडनी नै मरया पाछे दान करूंगा अक जीते जी कर दूं? भाई, इसा है, तेरी एक किडनी लगवा के मेरा रिश्तेदार कुछ दिन जी लेगा, भगवान तेरा भला करेगा अर तन्ने दुआ देगा। ओ बावली पूंछ, जीते जी अपनी किडनी कौन दान कर देगा? भाई हौलदार, इतना पत्थर दिल मत बण, एक किडनी तो मांगू हूँ। भाई, एक किडनी दे दे, तन्ने बहुत बड़ा पुण्य मिलेगा अर भगवान तेरा भला करेगा। ना भाई, अपनी बात तै मुकरे मत ना, मन्ने एक किडनी दान कर दे तू। तन्ने ईब दे दूं सूं किडनी, ई ढाल बोलण लाग रहा, दे राखी सै तन्ने। मर ले बारणे नै, मैं के कहूं सूं? किडनी दूं तन्ने मैं, तेरी दोनों किडनियां नै काढ के बेच आऊंगा मैं। आ आड़े तै। ऐसे मैं न्यू कहूं सूं, जा सै अक ना आड़े तै? ससुरा, आ जा सारे चाल के, दिमाग खराब करने। मन्ने तो आड़े तै बदली करानी पड़ेगी अर यो ढूंढ बेचना पड़ेगा। पड़े कित सै? रसोई का सामान खत्म हो रहा सै, जाके नै वो लिया। चाल ले भीतरा नै। खड़े हो ले। अरे डट जा। शीला, ओ शीला। आई। सारा सामान टूट्या फूट्या पड़्या सै, बता। कोई ना, जब ईब तू जोड़ दिए। अच्छा, हाँ। बात सुणे, यो गाम आला खचेड़ू नहीं सै, बहुत घणा चाकटा सै, असलिया में सै, अर उसतै बत्ती उसकी बहू सै। इन दोनों नै पूरे गाम के नाक में दम कर रखा सै। देख, कदे मेरे पाछे तै आके उसकी बातां में मत आइए, दोनों तै बतला मत लिए। मेरा नाम भी शीला है, मैं उन दोनों लोग लुगायां नै घरां ना बड़न दूं। अर मेरा तो कई बार इसा जी करे जा सै, जणु दोनों के मुंह पे वो कॉकरोच मारण आला स्प्रे नहीं होता, वो छिड़क दूं। न्यू तो मन्ने पूरा विश्वास सै तेरे ऊपर है। सुलड़ हौलदार की पूरी हौलदारनी सै। अच्छा, तो मैं चालूं सूं। अर सुण, इब तो उस खागड़ तै पाछा छुटवाया था, अर वा चीचड़ी आली सै, बेरा ना की की चुगली करेगी। अरे ओ सुलड़, के बकवास करण लाग रहे सै? मन्ने किसकी चुगली पीट दी? बता, किसकी चुगली करी सै? तू आड़े चुगली करण ना आई, फेर आड़े सत्संग करण आई सै? अरे सुलड़े, मैं तो किते काम तै बाहर जाऊं थी, पर मन्ने बेरा लाग्या सुलड़ अपनी किडनी दान करण की कहवै सै। सुलड़े, मेरी मौसी की दोनों किडनी खराब हो रही सै, अर तू नू कर, अपनी एक किडनी दान कर दे, मेरी मौसी की जान बच जाएगी। ओहो हो हो, घणी स्याणी सै। तेरी मौसी नै बचाण के चक्कर में मैं यमराज धोरे चल्या जाऊं। अरे सुलड़, तू तो हट्टा कट्टा सै, तू तो एक किडनी पे भी जी लेगा। ए जगत चाची, तेरी अक्कल में पत्थर पड़ गए के? जीते जी आदमी अपनी किडनी क्यूकर दे देगा? मन्ने के बेरा क्यों देगा? मन्ने तो सुणन में आई सै के सुलड़ अपनी किडनी दान करण की कहवे है। को मैं अपने खातर थोड़ी मांगू सूं, मैं तो मेरी मौसी खातर मांगू सूं। हाँ, तन्ने जो चर्चा सुणी, वा कती सही सुणी सै। पर एक बात बताऊं, मैं अपनी किडनी नै मरया पाछे दान करूंगा, जीते जी क्यों? अरे ओ खागड़, तेरा के बेरा तू कद मरेगा? पर मेरी मौसी मर लेगी बिना किडनी के तावली सी। तू नू कर, अपनी एक किडनी दान कर दे आज मन्ने। अरे ओ मेंटल चाची, तेरे हिंदी में समझ में नहीं आई? अड़े चुपचाली लिकड़ जा, ना उल्टी टांग दूंगा। जित्ता आई सै उड़े हो ले, ना तो लाल मिर्चा की धूणी करके तेरी नासां में दे दूंगी। ठीक सै, जाऊं सूं मैं तो। मेरी किडनी की बात गाम में किस साले ने फैलाई? जै एक बार बेरा पाट गया ना, तो उसका गुट मार मार के एनकाउंटर कर दूंगा। एनकाउंटर तो पाछे कर लिए, पहले और रसोई का सामान दे दे ल्याके ने, और फिर जा अपनी ड्यूटी पे चला जाइए आके ने। ठीक है, मेरे पराउंठे तार दिए इतने। हाँ, ल्याऊं सूं। ओ गिंडो से रिश्तेदार, कड़े गुरड़ता हांडे सै? अरे ओ अदरक की गांठ, और ऐसे साडू सुडू, साइड में हो ले, ना चालान काट दूंगा। अरे साडू, चालान पाछे काट लिए, पहला तू अपनी एक किडनी काढ के दे दे। देख, तेरा ऑपरेशन करण ती दराती ले आया सूं, अर थैली भी ले आया सूं, इसमें घाल के ले जाऊंगा किडनी। ओ गांठ से, जब आच्छे काम नहीं कर सकता, तो आच्छा बोल लिया करे। मेरी किडनी काढ के के करेगा? मारूंगा थोबड़े पे। पूरे गांव में रुक्का पड़ रहा सै, तू अपनी किडनी दान करे सै। अरे मेरे मामा की किडनी में घट्टे हो रहे सै, तावला से किडनी दे दे, अपने मामा के में घाल लूंगा। ईब दे दूं सूं तने किडनी, तेरा ससुरा हट ले। अरे, उस लड़का बेरा काढो, कित सै? अरे, वो रा सुलड़, पकड़ो ना भाज के। ए, ससुरा। ए, ए, तेरा सुलड़, तेरी किडनी लेण आया। पाड़ दूंगा झांद कोई आज। हौलदार सूं मैं, इन्हें दूर कर लियो। 302 के केस में भीतर कर दूंगा। अरे सोच रहे हो खामखा हांडे सै, सुलड़ हौलदार सै मेरा नाम है। धरती पर तै खो दूंगा। किमे न किमे बात सै सुलड़, चाहे तो ये गांव आले बावले हो लिए, ना तो बेटे तेरी करड़ाई लागगी किमे न किमे। अड़े डटे रहियो, मैं देखूंगा तमने। अरे, अरे, पकड़िए, पकड़िए, पकड़िए। पकड़िए एक बार। पकड़िए। एक काम करेंगे, दोनों के दोनों इकट्ठे चलेंगे, ठीक है? तू तैयार रहिए। अरे, यू जा रही अरे, रुकिए, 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 रुकिए। अरे ओ रंडवे, नहीं, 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 शादीशुदा हवलदार, कहाँ को हो रहा तू फरार? अरे ये तेरे पीछे क्यों पड़ रहे हैं रिश्तेदार? हमें तो बता दे यार। दूर रहियो, ना तो खा जाऊंगा एक एक ने। दूर हो लिए मेरे तै, ना पाड़ दूंगा रे। क्या हो रहा? क्या आफत आएगी आज? मेरी समझ में नहीं आ रहा, क्या हो क्या गया? देख भाई साडू, भाजण तै काम नहीं चलेगा। तने किडनी देने का ऐलान करया था, अर किडनी देनी पड़ेगी। अरे सारे के सारे बातों में टाइम मत लगाओ, इस हवलदार को नीचे लोटाओ, इसके गुर्दे पसली लिकाड़ के अपने घर ले जाओ। हाँ, मन्ने लोटा दो अड़े गाल में। मेरे फेफड़े काढ लो, मेरा लीवर काढ लो, मेरी किडनी काढ लो, मेरी टांग काट के उसके लेग पीस बना लो, मेरे हाथां ने काट के उनके हैंड पीस बना लो। सारा गांव मेरे पाछे पड़ रहा सै, बेरा ना किने पाछे ला दिए। तुमने सारा ने देखूंगा मेरी सासू। अरे ओ सुल्लड़ हवलदार, जिसने किडनी मांगण खातर पूरा गांव तेरे पीछे लगा दिया ना, वो कोई और कोन्या, मेरा कलवा सै। तन्ने चुमेदानी ना दे के मेरी बेइज्जती करी थी ना, ऊपर तो 100 रुपए का मेरा चालान भी काटा था, यो उसी का बदला है याड़ी। भाई, इसा है, कलवे ने इकट्ठा पा करके म्हारे तै सारी बात बताई थी, अर तेरी अकल ठिकाणे लगाण खातर या सारी रचना रचाई थी। किमे आई अकल ठिकाणे तेरी? सुल्लड़, तू पुलिस में है ना, तो इसका मतलब यो ना सै के गाम की मान मर्यादा ने भूल के और रीति रिवाज ने छोड़ के तू गाम के आदमियां की बेइज्जती करता हांडेगा। या तो बहुत गलत बात सै मेरे भाई। अरे ओ बावली पूंछ, गांव गांव नहीं हुआ करता, एक परिवार हुआ करे, एक कुणबा होया करे, और परिवार और कुणबे में बहुत ही भाईचारे से रह करे, समझ गया ना? देख रिश्तेदार, आज तक कान की मरोड़ी दे ले, आज पाछे किसे की बेइज्जती नहीं करेगा। सुल्लड़ हवलदार, आई नहीं अकल?